हवे गुंडा रे गली के रोड के हल्का मेरे तरु कहे जा मोर मजनुआ हम मालिक करोड़ के ते हवे गुंडा रे गली के रोड के। अरे सुन का हो तोर मजनुआ जतना कमल हम एक दिन के खर्चा बा। अच्छा बच्चे से हम तो करी ले आई असी हर जिला में चर्चा बा। आइयो दादा बच्चे से हम तो करी ले आई असी पूरा एरिया में चर्चा बा। ऐसन खोजलो बना मिली। अरे बाप रे बाप म्यूजिक बाय आर्या शर्मा। बुझ जन्म जनुआ के यादे नादे सुतिले बिछा के हम पैसा के गडी पता करे। अच्छा सुनो बुझ जन्म जनुआ के यादे नादे सुतिले बिछा के हम पैसा के गडी धके अपना हाथे से काट लेना जाते होइलो अमिया मरी जाता। बच्चे से हम तो कर ले आई असी पूरा एरिया में चर्चा बा। सच बच्चे से हम तो कर ले आई असी पूरा एरिया में चर्चा बा। अरे कौन थे का हमार चीज हऊ। जोड़ा नहीं जनुआ हमार वाला के कम जोन बूझ है बिहार वाला के। जल्दी में गलती ना बेटा। काय हो जोड़ा नहीं जनुआ हमार वाला के कम जोन बूझ है बिहार वाला के। ले जो किसान तुम भी साइन कइल चेक वाला पर्चा बा। का अरे बच्चे से हम तो कर ले आई असी पूरा जिला में चर्चा बा। जिया अरे बच्चे से हम तो कर ले आई असी पूरा एरिया में चर्चा बा। जा पहले से आराम हो। हाँ तो चले रहा ऐसा ही।